ये तो यार मुझके साथ आ रहे हो। भूत, भूत, ये तो नमस्कार, जय जोहार संगवारी हो। सीजी के सौंदर्य व्लॉग म सब्बो झन के झारा झारा नेवता हे। तो संगवारी हो, आज हम बात करबो छत्तीसगढ़ी मूवी संगवारी हो, सरई फिल्म के। आनंद मानिकपुरी भैया के संगवारी हो फिल्म हे, जो कि अभी रिलीज होय संगवारी हो। ट्रेलर हमन देखे रहेन, बहुत ही सुंदर हे संगवारी हो। आज हमन पूरा पिक्चर देख के आ चुके हन, पिक्चर बहुत ही अच्छा हे संगवारी हो। जब से मैं पिक्चर देखना स्टार्ट करे हूँ अपन लाइफ में, मोर छुइयां भुइयां 2, परदेसी के मया, झन भुला माँ बाप, ऐसे ऐसे फिल्म बहुत सारा देखे संगवारी हो, जेमा अक्सर दिखाया गया लव स्टोरी, माँ बाप के किरदार निभाया गया संगवारी हो। और ये आज पहली फिल्म हे जो सबसे हट के बने संगवारी हो, जेमा हल्का सा लव हे, रोमांस हे, हंसी मजाक हे, भूतियापन हे, सब हे संगवारी हो। और ये जो पिक्चर हे संगवारी हो, एमा एक यूट्यूबर के कहानी संगवारी हो, यूट्यूबर के रिलेटेड, एक यूट्यूबर ला आदमी मन कैसे गिराना चाहत संगवारी हो, ये सब ला दिखाया गया हे। तो संगवारी हो, आप मन ला छोटे छोटे क्लिप करके दिखाबो वीडियो में, पूरा तो नहीं दिखा सकन संगवारी हो। जैसे कि फिल्म में संगवारी हो, आनंद मानिकपुरी भैया हर एक आदमी के मदद करत हे और ओकर वीडियो बना बना के अपन चैनल में डालत संगवारी हो। और जैसे वो सक्सेस होए लगत हे, तो अगला जो आदमी हे, जो संगवारी हो, जेकर वीडियो डाले हे, वो आदमी ओला गिराए बर संगवारी हो, दूसरा तरफ से वीडियो बना के ओला बदनाम करत हे संगवारी हो, ओला ऐसे गिराना चाहत हे संगवारी हो। इस तरह से पिक्चर में दिखाया गया हे। तो संगवारी हो, आप मन ला एक क्लिप दिखाना चाहबो, जेमा देख सकत हो संगवारी हो, भैया कैसे मदद करत हे गरीब के, ओला मदद करके ओकर घर परिवार ला कैसे ठीक करत हे, तेला आप मन वीडियो में देख पाए संगवारी हो। तो ये देखा आप मन वीडियो। बहुत धन्यवाद भैया। देखबे नहीं, ये डब्बा मा कौन सा मिठाई भेजे हे तोर बर? हाँ। ए देख, तोर बर भेजे हे स्पेशल मिठाई। मैं अतकी पैसा अपन जीवन में नहीं देखे रहे। तोर मदद बर भेजे हे भैया। अब मोर बीबी के इलाज हो जाही भैया। आप तो मोर लिए भगवान बन के आए हो भैया। ये सब के कोई जरूरत नहीं हे भैया। त संगवारी हो, आप मन के दिए पैसा मैं भैया ला दे दिए हूँ। हाँ, एक बात अउ हे, अब भैया के खुद के अकाउंट खुल चुके हे, त अब पूरा पैसा आप मन ओला डायरेक्ट भेज सकत हो, मोला भेजे के जरूरत नहीं हे। मैं ओकर बैंक अकाउंट डिटेल ला डिस्क्रिप्शन में दिए हूँ, है ना भैया? और संगवारी हो, भैया हर जोन वीडियो को आप मन दिखाए हूँ, ओकर मदद करिस हे। अब देखा संगवारी हो, जस्ट अपोजिट वीडियो दिखात हूँ, जेमा वो आदमी हर भैया ला नीचा दिखाए कोशिश करे हे, आनंद मानिकपुरी भैया ला, ओकर चैनल ला गिराए कोशिश करे हे। वो वीडियो ला आप मन देखा संगवारी हो, साइड में। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम। वीडियो आहे, वैसे भी वो फेमस हो गए हे। कोनो ब्लॉगर मन जाके ओकर वीडियो बना दिस होही। देख, का कहत हे सुखीलाल हा? मैं हर ओला एक शब्द नहीं बोले रहे कि तै मोर मदद कर। ओकर का हे, एती ओती घूम घूम के वीडियो बनात रथे, फल्ली बेचत रहे, मोरो वीडियो बना दिस, ओमा कौन सा बड़े बात हे? अउ मोला शंका हे, कितना जनता जनार्दन मन हमर वीडियो ला देखे हे, तो सिर्फ 7 लाख आए होही? 7 लाख नहीं, अउ ज्यादा आए होही। मोला तो लगथे कि वो लड़का ह पैसा ला दबा के बैठ गए हे। कमेंट पढ़। आनंद धोखेबाज हे, आनंद मतलबी हे, आनंद सुखीलाल के फायदा उठाए हे। और पिक्चर बहुत ही जबरदस्त हे संगवारी हो। यहाँ के जो गाना हे, बहुत ही गाना जबरदस्त हे और बहुत ही सुंदर गाना हे संगवारी हो, एकदम सुपर हिट हिट गाना हे। गाना मन ला भी आप मन ला छोटे छोटे क्लिप करके दिखाबो। अभी मजा आएगा ना भिड़ू। और पिक्चर ला संगवारी हो जावा, पूरा फैमिली देखा संगवारी हो, मस्त पारिवारिक पिक्चर हे। भैया ला सपोर्ट करो और पिक्चर ला देखा संगवारी हो, पूरा फैमिली जाके देखो। हमर छत्तीसगढ़ के लगभग 20 से 25 टाकीज में लगे संगवारी हो। आनंद मानिकपुरी भैया के फिल्म हे संगवारी हो, पूरा फैमिली जावा और देखा और पिक्चर के आनंद लेवा। पिक्चर बहुत ही अच्छा संगवारी हो। संगवारी हो, अगर हमर द्वारा बताए गए वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही, त वीडियो ला एक लाइक कर दिहा, अउ संगवारी हो, अगर हमर चैनल म नया हो, त हमर चैनल ला सब्सक्राइब कर दिहा संगवारी हो। आप मन ला हमर चैनल के माध्यम से ऐसे ऐसे रिलेटेड वीडियो देखे बर मिलते रही संगवारी हो, त हमर चैनल ला सब्सक्राइब करके रखाओ। त चला संगवारी हो, आप मन ला मिलबो अगला वीडियो में, नेक्स्ट वीडियो में। तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।